भैया रामविलास भैया आइए ना। देखा दू गो गोल बैठेला, एगो गोल मतलब कढ़ावेला और दूसर का गोल जवाब देला, सवाल जवाब लोग करेला। कैसे गावेलन? बबुआ के लेके लोग गावेला। बबुआ तो सूत गोल हुई ना, दूसर बबुआ बना के दे दा। गोल गावेला का कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना मोरे ललना ए ललना कहवा से आवेला सिनोरवा सिनोरवा भरल से नूर हो। ए ललना कहाँ से आवेला देखो असल का बबुआ सूत गइल बा, ई वही बबुआ के बना के दिले बड़ा। अच्छा तो इतना छोट नहीं थे कि रोई, लेकिन ये छोट बना के देना हो, कोई बात नहीं। बबुआ के लोग लेके और पलना में झुलावेला आगावेला। हम चाहम कि सोहर के भाव पे बबुआ के पापा, बड़का पापा, छोटका पापा और मम्मी, दादी, दादा सबका आशीर्वाद आवे के चाहिए। हाँ मौसा मौसी में तू पहले तबाह रहेला का कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना मोरे ललना ए ललना कहवा से आवेला सिनोरवा सिनोरवा भरल से दूर हो। चुका जा ई देखी बबुआ के पापा अजय भैया सिपाही जी, ये बबुआ के सोहर पर एक शानदार 500 रुपया दे के आशीर्वाद देले बानी। बहुत बहुत प्रणाम बका। दूसर का गोल जवाब देला, कैसे जवाब देला? नैहरा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना मोर ललना ए ललना ससुरा से आवेला सिनोरवा सिनोरवा भरल से नूर हो। संजय भैया बबुआ के बड़का पापा हम जाने तनी सुखारी भैया बबुआ के बड़का पापा हमें संजय भैया साझा ही पता चलल। विद्यार्थियों भैया बड़के पापा लगे हैं। आशीर्वाद देले बानी हमारे सुखारी भैया, बा सुबोध भैया। आवा आवा अभी बियाह कहाँ भइल उनका? अरे गावेली जवाब देली नैहरा से आवेला अखिलेश कुमार भैया, जैनी गुड्डू पाल। क्या बात है भैया के द्वारा। अरे आशीर्वाद बाई बबुआ के सोहर पे 200 रुपया दे के आशीर्वाद दिले बानी। बहुत बहुत प्रणाम बका। नैहरा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना मोर ललना ससुरा से आवेला सिनोरवा सिनोरवा भरल से नूर हो।
ई तो माई बही लोगन गावेली कोई लाइन गई हां कोई लाइन जवाब दी हां, लेकिन हाउ इलाहाबाद में तन की लोग गावेला, इलाहाबादी लोग गावेला का गावेला। अरे भला जे कर हाँ जे कर कि भला जे कर पीराय उहे जाने दूसर केहू ना जाने। ओ भला जे कर पीराय उहे जाने दूसर केहू ना जाने। सास न जाने नदियो न जाने। सास न जाने नदियो न जाने। हो भला जे कर हो भला जे कर हो भला जे कर पिराय उहे जाने दूसर केहू ना जाने। हो भला जे कर देखो ये भोजपुरी वाला हाथ हो भला जे कर पिराय उहे जाने दूसर केहू ना जाने। लेकिन वो लोग आवेला पवरिया लोग आवेला तो वो लोग का गावेला। अरे भुवर भुवर अरे भुवर भुवर कि भुवर भुवर पार रे होरी लवा के। भुवर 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 पार रे होरी लवा के। भुवर भुवर पार रे होरी लवा के। भुवर भुवर पार रे होरी लवा के। और ये जगदम्बा देवी पति स्वर्गीय ब्रह्मानंद यादव जी ग्राम कोला से ये सोहर के भाव पे 100 रुपये देने बनी, बहुत बहुत प्रणाम बा। और ये चंद्रशेखर यादव जी ग्राम कुड़ौली से ये सोहर पर 100 रुपये देने बनी, बहुत बहुत धन्यवाद प्रणाम बा। होरी लाके मम्मी हई महलो की रानी। ओहो कहला के रे काए मरिका अतनी धाधाई ना। अकाए प्रधान जी तनी धाधाई ना। हां इहो के प्रधान जी हैं प्रधान जी कबे के दादा। अरे आज भैया है पियरे पियरे धोती मिले है दरबार से। होरी लवा के भुवर भुवर ए हो होरी लाके मम्मी हई महलो की रानी। महलो की रानी हई महलो की रानी। होरी लगे मम्मी हई महलो की रानी। पापा हमें रंगदार रे होरी लवा के। पापा हमें रंगदार रे होरी लवा के। पापा हमें रंगबाज रे होरी लवा के। पापा हमें रंगबाज रे होरी लवा के। पापा हमें रंगबाज रे होरी लवा के। पापा हमें होरी लके दादी ए होरी लके दादी लगे हैं मामा
के दादी लगे है ममालिन दादा हुए अमिताभ रे होरी लवा के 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 बड़का पापा थानेदार रे होरी लवा के बधैया बाजे बधैया बाजे आज भैया द्वारे बधैया बाजे आज भैया द्वारे के ही लुटावे नयन धन सोनावा के ही लुटावे नयन धन सोनावा के ही लुटावे धेनु गैया बधैया बाजे संजय भैया द्वारे बधैया बाजे सुबोध भैया द्वारे बधैया बाजे मुन्ना भैया द्वारे बधैया बाजे बिट्टू भैया द्वारे बधैया बाजे अजय भैया द्वारे आ जाए महाराज।